जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। अउ आज पूरा 18-19 दिन, 17-18 दिन के बाद धूप निकलिस हवय, वो भी थोड़ा से। तो पूरा एदे कपड़ा उपड़ा मन ला धोए हवं, काबर कि स्मेल करथे ना फिर, सैना उसेन टाइप से, तेकर नाम से नहीं धोए रहे हव। तो जावत हव मैं छत संगवारी हो, काबर कि आज से चालू हे हमर गांव में शिव पुराण, बगल घर वाले मन ह करवावत हेवय, तो ना ओकर कलश यात्रा निकलही, तो आप मन ला जरूर से दिखाहूँ। तो चलो ब्लॉग में बने रहा, और जिन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर ला, और वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर से करो, ठीक है। चलो। अउ एती बर गहूं ल तको सुखोए हे माँ ह, बहुत दिन बाद निकलिस त आटा पिसवाए लगिस संगवारी हो। अउ आप मन ला दिखात हव कोन जगह होवत हे शिव पुराण। तो वो देख सकत हव पंडाल लगे हे, इही में होवत हे शिव पुराण। ये दे। ये घर वाले मन करात हे। चल। जा गुड्डा को ला, गुड्डा को ला। ये। हाय कर दे, हाय। अब्बा कर दे, अब्बा। स्माइल कर दे, स्माइल। स्माइल करो। ऐसे कर दो। उठ, उठ जा। तो संगवारी हो, माँ ह गे हेवय अभी भागवत सुने बर, पहला दिन हरे तेकर नाम से। तो मैं लाइट वाइट जला देथव। कीड़ा आथे कि नहीं जलाए रहे संगवारी, इतना कीड़ा आथे, इतना कीड़ा आथे। आप मन ला दिखाहूँ, दिया जलाहूँ थोड़ी देर बाद। बाहर के ला तो जलाए छव, लाइट ला नहीं दे, बाहर के माहौल ला दिखात हूँ का हे अभी। तो संगवारी हो, अभी मैं हा भिंडी ला काट लेथव, सूखा भिंडी बनाहूँ तेकर सेती। टीवी ला भी चालू कर लेथंव। तो चलो व्लॉग में बने रहो। तो मैं पहली से ही भिंडी ला निकाल के रख चुके रहेंव, नहीं तो पानी पानी होथे अउ पोछे लगथे इसे ही के। अउ एला मैं बनाहूँ सूखा संगवारी हो, सूखा लंबा लंबा वाला। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा कमेंट आवत हे मोला कि व्लॉग काबर नहीं आते, व्लॉग डालना ऐसे करके। अउ इंस्टाग्राम में भी करीब 5-6 दिन, एक हफ्ता हो गए, ऐसे लगथे व्लॉग नहीं जाते। तो संगवारी हो, कुछ कारण हे, तेकर नाम से व्लॉग नहीं जावत हे। आप मन ला मैं सही टाइम आही ना, तब पूरा पक्का बताहूँ, अभी नहीं बता सकूँ काबर नहीं आवत हे तेन ला। अउ हो सकथे कि कुछ दिन बाद वो समय आवा या मैं एक आध महीना बाद बताऊँ आप मन ला, लेकिन मैं जरूर से बताहूँ काबर व्लॉग नहीं आवत हे तेला। थोड़ा से आप मन देख लो। बाकी मैं हा सम्रानी कप जलावत हव, देख सकत हव, नैवेद्य के हरे संगवारी हो, आप मन ह जरूर से जलाहू। अपन घर के नेगेटिविटी, जिन ऊर्जा रहिथे ना, वाइब रहिथे, ओला भगाए बर। तो आप मन जरूर से एला हफ्ता में दो बार कर सकथव, एक बार कर सकथव, सोम, मंगल, गुरुवार, शुक्र भी कर सकथव, शनि, रवि, कोई भी दिन कर सकथव संगवारी, ऐसे कोई नहीं है। रविवार के नहीं करना है, सॉरी, रविवार के नहीं करना है। बाकी मैं हा जलात हव। कभी कभी मैं भूल जाता हूँ ना, तो हफ्ता में एके बार हो जाथे, लेकिन अधिकतर दो जलाना चाहिए। बाकी जब सब चीज़ अच्छा अच्छा है तो एक जला सकथव, और बाकी कुछ कुछ नेगेटिविटी लगत है आप मन ला ना, तो एक हफ्ता में दो बार जलाए करो, तो ज़्यादा अच्छा रही। और घर वाला में भी बता रहे हूँ संगवारी हो कि घर में खुद से बना के कैसे जलाना है करके, तो अगर आप मन बोलहू तो मैं एक बार अउ अलग से वीडियो बना दूहूँ। अउ ये ना 60 रुपये पड़थे, एक ठोक 5 रुपये, एमा 12 ठोक रहिथे, तो आप मन ला ये ला भी बता देथंव। अउ एला ना संगवारी हो कपूर ऊपर में रख के जलाना रहिथे, बाकी ऐसे भी जला सकथव, लेकिन ऐसे जलाबे ना माचिस में करके तो बहुत टाइम लग जाथे। तो फिर ना ओला कपूर ला जलाबे, ओकर बाद ओला जलाबे ना तो एकदम फटाक से जल जाथे। और पूरा रूम वूम में रख देबे ना तो ज़्यादा अच्छा रहिथे, सब रूम वूम में, किचन में, सब जगह घुमा देबे त तहाँ लास्ट में बचही तो भगवान के पास रख सकथव, ऐसे कुछ कर सकथव। बाकी संगवारी हो, मैं हा अउ व्लॉग बनावत रहेंव, तहान मैं भुला गेंव व्लॉग बनाए बर सब्जी के, तो बस अतना ही हो पाइस हे, थोड़ा बहुत अउ आगे में इसने चुटुर मुटुर व्लॉग होही, तो चलो आप मन हा देखा। तो संगवारी हो, देख सकत हो कुछ ऐसे जलथे ये हा, अउ एला सब रूम में सब जगह घुमाना हेवय, अउ आप मन हा घुमा घुमा के 2-2, 4-4, 5-5 मिनट भी रख सकथव हर रूम में, हर जगह रखना है। एकर से ना निगेटिव एनर्जी है ना, तेन हा ना दूर भागही। तो आप मन जरूर से करो संगवारी हो, जतना झन मन मोर चैनल ला देखथे उतना झन मन, तो एला मैं रख देथव।